নমস্কার বন্ধুরা, টেট সংক্রান্ত আজকের ভিডিওতে যে আপডেট আপনাদের সঙ্গে শেয়ার করব, সেই আপডেটের জন্য সকলে মুখিয়ে রয়েছেন এক কথাই বলা যায়। সেটি হচ্ছে আজকের সংসদের যে শীতকালীন অধিবেশনে এই টেট ইস্যুতে বক্তব্য রেখেছেন ফুলপুর উত্তরপ্রদেশের যে বিজেপির যে এমপি প্রবীণ প্যাটেল। তার বক্তব্য যে 2009 সালের যে আরটি অ্যাক্ট চালু হয়েছিল তার যে লাগু হওয়া, তার পূর্বের নিযুক্ত সমস্ত শিক্ষক শিক্ষিকাদের এই টেট দেওয়ার হাত থেকে রক্ষা করা হোক। তো চলুন দেখে নেওয়া যাক তিনি কি বলেছেন সংসদে। सामने कोई सामाजिक रूप से जो समस्या उत्पन्न हो रही है, उनके सामने ये समस्या न उत्पन्न हो। सभापति महोदया, क्योंकि सारे शिक्षक लोगों के पास जा रहे हैं, अभी दिल्ली में भी उन्होंने धरना किया था, प्रदर्शन किया था, जिले जिले में धरना प्रदर्शन कर रहे हैं और ये चिंता उनकी स्वाभाविक है। ये जो कानून लागू हुआ है, सुप्रीम कोर्ट का आदेश निश्चित रूप से ये अव्यवहारिक है। तो मैं आपके माध्यम से ये मांग करता हूं कि सरकार उनकी मांगों को विशेष रूप से ध्यान देते हुए एक नया कानून बनाए और 2009 के पहले जो शिक्षक भर्ती हुए थे उनको इससे छोड़ दी जाए। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।